राम जी। तो सबेरे सबेरे उठते ही आज हमारा प्लान बन गया था सूरज कुंड मेला देखण जाण का। सॉरी भाई, थोड़ा सा मैं लेट जा रही हूँ हमारे व्लॉग्स में। जब हम सारे उठे तो बुआ जी लाग रही थी किचन में सब्जी बनाण खातर। बुआ जी सब तै पहली उठ गए थे, हम सारे तो थोड़े वारी उठे क्योंकि रात ने लेट सोए थे, बातां में लागे रहे। और हमारी बुआ जी का भी खाणा में कोई मैच नहीं कर सकता, इतना स्वाद खाणा बनाया करें। आज बुआ जी बनाण लाग रही है मिक्स वेज की सब्जी, साथ में इनकी मिर्ची का अचार जो है ना, वो तो मैं फैन होगी उसकी। तो बन गई थी चाय और सबका चाय टाइम हो गया था। दादी के पास म्हारी दादी पोता की, म्हारी दादी पोता की बहस करावे वे। बीच में मजे ले बेटा अपने या। है दादी? हाँ। या भीड़ में रुलगी जैसी सी तोर भी कोनी पावा। रुलगी तो बेटा फिर न्यू आंख्यां में अंगूठे दे दे रोए जाइए, पावा कोनी। इसी सुथरी छोरी और कोनी पाणी। लो जी, दादी के मुंह तै तड़के तड़के इतनी तारीफ सुणे पाछे मेरे पैर तो जमीन पे नहीं टिक रहे थे। और ये थे हमारे सूरज कुंड मेले के पास। दाढ़ी ने कटवा ले ने। क्यों? घणी भूंडी लागे है। के बात है? अरे बहू तो घणी सुथरी सै, इसके गैल गैल चलता तू झाऊ लागे है। अच्छी बात कोनी बेटा या। दुनिया न्यू कहेगी बहू का सत्यानाश कर राख्या इस छोरे ने। न्यू बात बात में हमारा घणा ही टाइम लिकड़ गया था। खाणा बन के हो गया था रेडी और मोहित की प्लेट लगा दी थी सब तै पहली, क्योंकि पेट में चूहे कूदण लाग रहे थे। जब हमारी अभी अपना बैग लेके सब तै पहली तैयार होई थी मेले में जाण खातर। बालकां ने देखो होवे है मेले में जाण की एक्साइटमेंट, लेकिन मन्ने भी अभी जितनी एक्साइटमेंट थी, क्योंकि मन्ने आज तक सूरज कुंड मेला देख्या ही कोन था। सारां ती कर दी टाटा बाय बाय। फूफा जी और दादी रहेंगे घर ने, क्योंकि दादी पे तो इतनी देर चाल्या कोन जावे, और फूफा जी दादी के पास रहेंगे और हम लिकड़ लिया हां मेले में जाण खातर। अभी और मैं इंतजार करां हां कि मोहित कोई सी गाड़ी काढ के ल्यावे था, थोड़ी देर आड़े एकाधी वीडियो वाडियो बनावां हां, फोटो खिंचवावां हां और उसके बाद लिकड़ ल्यां हां। और भाई जिस तरह जिस तरह यो मेला पास आंदा जा था, उतनी ये भीड़ बढ़ती जा थी, लंबे जाम लाग रहे थे। अगर आपको हमारी वीडियो अच्छी लगी तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देना। और मेला बहुत बड़ा है, उस बिल्डिंग से लेके पूरे यहाँ तक इतना बड़ा है मेला। हम सारे गाड़ी में सो रहे हैं, एक ये प्यारे से पापा, एक ये दूसरे चाचू। अभी भी भाई इसी बात कह दे, मोहित न्यू बोली, "ये हमारे बुद्धू से चाचू।" मखा, "मोहित, तेरा तो कसूता नाम काढ़या अभी ने।" हम पहुंच गए थे मेले में और इस बार का जो मेला है वो गुजरात थीम पे था। जांदे ही सब तै पहले दिख्या यो आइसक्रीम वाला भाई जो कि फ्रूट आइसक्रीम बना के दे था अपणा आगे। पहले इसी सी आइसक्रीम हमने रोहतक भी खाई थी, उसका व्लॉग भी मैंने गेरा था, जो कंटिन्यू व्लॉग देख्या करे उनका याद भी होगा। और मेले में अपने ट्रेडिशन की जो है झलक देखण ने मिल रही थी, इतनी बढ़िया बढ़िया मूर्ति थी। उसके बाद ये साड़ियां की दुकान थी बहुत सारी, तो साड़ी का नाम सुणे पाछे तो के डट्या जाए, मन्ने देखणी शुरू करी अपणे खातर। सिल्क की साड़ियां की भाई अपनी ये ग्रेस होया करे, इतनी प्यारी प्यारी साड़ी थी और इतने सारे कलर थे इनमें, मैं कसूती कंफ्यूज हो रही थी कि कौन सी लेऊं। मखा आगे देखांगे दुकान पे, बुआ जी बोली बहुत घणी दुकान पावेंगी, तू आगे भी देख लिए, ट्राई कर लिए। रास्ते में थी ये ज्वेलरी की शॉप और उसके बाद फेर तै ये मूर्तियां की दुकान आ गई थी। इस आंटी के पास थी ये पेपर में साड़ी, इनका बेरा ने कपड़ा किसा था जमा खड़्या खड़्या था, लेकिन इनके ऊपर जो कलाकारी कर राखी थी वा भाई नेक्स्ट लेवल थी। चाले तो फेर और भतेरे ढाल की साड़ी पाई हमने, घणी ए साड़ी लगा लगा के देखी, लेकिन मन नहीं टिक रहा था किसे पे भी। और यो भाई देखो बांध के खड़ा हो गया भाई, इनकी जो बेचण की टेक्निक थी वह भी बहुत बढ़िया थी। फेर मन्ने दिखी या साड़ी जिस पे मेरा जमा दिल आ गया था, मखा या तो मैं लेऊं ही लेऊंगी। और आज आखिरी दिन था मेले का, तो ये अच्छा खासा डिस्काउंट भी देण लाग रहे थे। या साड़ी हमने करा ली पैक और फाइनली मैंने अपनी पहली शॉपिंग कर ली थी इस मेले में। तो भाई ती thank you बोल्या और आगे चाल पड़े। चाले तो दिखे हमने ये रंग बिरंगे लहंगे जो शायद राजस्थान के थे या गुजरात के, बेरा ने कमेंट करके बता दियो तमने एग्जैक्ट बेरा हो तो। इब आड़े एक हॉल सा बना राख्या था जिसमें लाइव परफॉर्मेंस होण लाग रही थी और यो तंजानिया का कोई बैंड था जो कि इब अपनी लाइव परफॉर्मेंस आड़े देवेगा। और आज मेले का आखिरी दिन था तो उसका करके इतनी घणी भीड़ थी, पैर कटे थे जमा, तमने दिख भी गए होंगे कि दुनिया के सिर्फ सिर सिर दिखण लाग रहे हैं। आगे थे हम उस साइड जड़े इंटरनेशनल स्टॉल लाग रही थी। सब तै पहली तुनिशिया की थी और इसमें थे सारा लकड़ी का सामान और ठा के देखां तो ये बहुत भारी था। हमारी बुआ जी भी थक चुकी थी, गोड्यां में हो गया था दर्द, बोली मैं तो थोड़ी देर बैठूंगी। एक यो दिख्या बहरूपिया जिनके साथ लोग फोटो खिंचवाण लाग रहे थे। उसके बाद ये टूनिशिया के आड़े ये दरी वगैरह थी, बुआ बोली इसी सी दरी तो मैं न्यू बना दिया करदी पहले। इतनी देर में हमने मिले हमारे प्यारे प्यारे फॉलोवर जिन तै मिलके हमने बड़ी खुशी होई। और ये आंटी बतावें थे कि इनने इतनी सारी शॉपिंग कर ली कि ये आधी शॉपिंग अपनी गाड़ी में धरण जावें, क्योंकि इनके हाथां में सामान घणा हो गया। तो भाई बड़ी खुशी होवे है जब आपां किते दूर जा रहे हों और उड़े भी लोग आपां ने जाणदे पा जाए हैं। आगे बढ़े तो हरियाणा की थीम पे था, अपने खाट खटोले बड़े बड़े पिलंग धर राखे थे और आड़े पगड़ी भी बांधण लाग रहे थे। फेर तै मिले एक प्यारे से फॉलोवर हमारे तै, बहुत सारे लोग मिले भाई आड़े, इतना प्यार देख के जमा दिल बाग बाग हो जा है। टर्की का स्टॉल स्टॉल आ गया था और आड़े बहुत सारा सामान था, बहुत ही सुथरा सुथरा। आड़े से पहुंचे पाछे सारे खिंड गए थे हम तो, कोई कित्ते चला गया, कोई कित्ते, एक दूसरे ते सारे न्यारे न्यारे हो गए थे। और भाई आड़े तो ढूंढना भी बहुत मुश्किल था, जिस हिसाब की आड़े भीड़ थी। हमने चाचा श्री के व्लॉग में देख ही लिया होगा कि चाचा और भी जा रहे थे आड़े, तो मन्ने मार्या चाचा धोरे फोन। चाचा बोले, "बेटा फूड कोर्ट धोरे हूँ।" हम जल्दी सी गए चाचा के पास। चाचा श्री ने जांदी अपनी पगड़ी तार की पहरा दी मोहित तई। फिर थोड़ी देर आड़े बातचीत करी, आड़े भी हमने खूब सारे फॉलोअर मिले। आड़े हमने कुछ खाया पिया और फिर चाचा ती कर दी टाटा बाय बाय। मखा हम भी घूम लिया, आप भी घूम लो। चाचा ने बाहर भी जाना था तो वा रोण लाग रही थी। या देखो, या प्यारी बच्ची आइसक्रीम खाण में इतनी मगन थी, सारे कपड़े भर लिए थे इसने। बचपन भी भाई कसूता या अनोखा और प्यारा हो है। हरियाणा जेल विभाग की कॉफी ट्राई करी, जो कि चाचा ने कही थी एक नंबर की थी। ले लो, 800, 800, 800। अरे लुट गया रे, लुट गया रे, लुट गया रे, लुट गया रे। 800, 800, 800। भाई का एडवर्टाइजमेंट करण का तरीका घणा कसूता था, सारे सूट सेल में काढ राखे थे 800 रुपया की, और जमा रुक्के मार मार की बतावै था। थोड़ा सा आगे चालण के बाद दिखी हरियाणा की झलक, आड़े पूरा डांस होण लाग रहा था और जो मेले में लोग आ रहे थे वो भी गल्ले डांस करण लाग रहे थे। इस छोरी ने तो गजब ढा दिया डांस में। मोहित भी आड़े एक आधे ठुमके लगाए आया था, उसकी वीडियो बननी रहगी क्योंकि मैं सूट देखण लाग रही थी। भाई देखो, सूटां में घणा बिजी थी मैं। मन्ने आड़े एक दो सूट ट्राई करके देखे और मोहित ने जब्बे नाक मार दी, बोला, "इब आड़े तो सारा ही सौदा लेके जाओगी के?" शाम का टाइम हो लिया था 5 बजे का, बाकी सब तो पहले ही घर ने जा लिए थे क्योंकि वो थक गए थे, लेकिन हमने पूरा मेला घूमना था, इस वजह ते मैं, मोहित और नवीन भैया रुक गए थे। आड़े दोबारा तो दिख्या यो बहरूपिया, यो उसते भी खतरनाक था। बालक तो जमा डर डर की भाजे थे इसते। तो जी लगभग 5:30 बजे हम पूरा मेला घूम चुके थे, कुछ तो रह गया होगा जो हमने दिख्या कोनी, और लोग इब समेटण भी लागे थे अपना सामान। हम चाल पड़े उल्टे घर कानी। घर ने आंदे पी अपनी चाय और इब हमने जाना था एक ब्याह में। आज का दिन आड़े हमारा खत्म हो और आज का व्लॉग भी। जय राम जी की। व्लॉग ने शेयर कर दियो अगर बढ़िया लग गया हो तो। जय राम जी की, कल मिलते हैं।